आ लेकिन नहीं ना के तेका चल के मेहरारू के तेका एगो हैप्पी न्यू ईयर करा दी, घुमा दी, फिरा दी, मेला के देखा दी, कुछ ना। का जानी मरद कहाँ गिर बा। चलो तनी पहले खोजे, ओकरा बाद में उपाय लगाओ तनी, फिर बताओ तनी। फ्रेंड हैप्पी न्यू ईयर। कैसन बनी रहुआ लोग? उम्मीद हो कि रहुआ लोग बहुत ही अच्छा होकम। काहे कि सब लोग गेल बाटे चाटी के मेला देखे, आ हम बनी यहाँ कपड़ा के सुखाई करे में, खिंचाई सुखाई कुटाई सब हो रहा बा। भाई लोग गृहिणी ला इस सबसे नया साल होखले, बेहतरीन नया साल होखले। पता बा का है? नया साल के दिन सुबह सुबह उठ के भोरे भोरे घर के धो पोछ, नहा सोहा, लइका फैका सबके नहवाव, ओकरा बाद में कपड़ा लाता धोव। देखो तनी हेतना कपड़ा बा, हेनहु बा, सब कपड़े बा। आ ओकरा बाद में फिर खाना पीना बनाव, खियाव पियाव। आ तका देर सोच के तका बैठ के तका रील उल बना ली, ओहू में भी टेंशन बाटे। कोनो एने से चिल्लाई कि यहाँ जाता नहीं, कोनो एने से चिल्लाई वहाँ जाता नहीं। आ सब लोग के धैले बाटे चाटी के मेला, हमनी के धैले बाटे कपड़ा के धोआई। हमनी के हैप्पी न्यू ईयर पता ना कहिया रहले, कहिया ना समझे ना आवले। ना कोनो संडे रहले, आ ना कोनो छुट्टी रहले, आ ना कोनो हैप्पी न्यू ईयर रहले, मने कुछो रहले ना रहले। का ही बताई। आ तबो ही पुरुष लोग कहले लोग का कि तोरा कामे कौन बाटे बताओ। मतलब कि सुबह से लेके शाम तक खटई त कोनो कामे नहीं खे ना, अपने होखा त घुमाई। अब मेरा हालत भेल बा, यानी कि हर जगह कपड़ा के खिंचाई सुखाई, ओकरा बाद में इंतजार हो कि कपड़ा सूख हो के जाए तो प्रेस उरेस करा घर में सोई तो साँझ हो जाले। ये सब करई त धरई कपड़ा के खिंचाई भेल बाटे कि लागत आटे गिनती ना होकर आटे, पूरा छत भर गेल बाटे कपड़ा के खिंचाई से। एक सुखा कह देनी कि ले चली तेका हमरो के मेला घुमा दी, त ना मेला के का जरूरी बा, घरे बहुत काम बा। बताओ पहले हमनी ला काम बा, कहियो ना आराम बाटे, खाली परेशानी ही परेशानी बाटे। आ मर्द लोग के इतना ना काम रहता कि जहाँ देखो ना केकरो दुआर पर जाके कुर्सी लगा के बैठल हो। देख ली कहाँ बारन, गजब हाल बाटे हो, मने का कहल जा। अभी हम पूछा ताने कि का हो। अब मेला नहीं के चले के, सब लोग मेला जात हई। ले चल सही हमके चाटी माई घुमाई दो, ले चली घुमा दी मेला चाटी माई के। सब लोग मेला घुमाता, हम कहाँ बानी, घरे अगोर ले बानी। तो ये में तो खाली बाल बचे जाई। अब एगो गाड़ी पर को गोरा समाई? मार्शल जोर, मार्शल का है, हेलीकॉप्टर जोड़ देता नहीं, एक बार में गांव भर के लोग समा जाए।